मत एकुटा छाड़ी से जाइछंती। अरे से तो मत कहते प्रथम तुम परिचय दियो तापर जाके आम परिचय देबो बोली। परिचय कौन परिचय? हेले मो सांग मानको तमे पचारि तांतो ना परिचय। अरे से कहते तुमको परिचय देबा पई मत से एठो भी चली जाइछंती। कहि पारिबो के तुमे तुम राज्य कोठी आ तुम नामटा कौन? निश्चय कहबी कहीं ना मो मत संपूर्ण भाव में तुम परिचय शुणी सारी। अच्छा तो कहीं देखिले मो नामटा कौन? तम नाम है प्रतिभा। सतरे तो आ मो राज्य तम राज्य से सौंदर्य नगरी ना। सतरे तो तुम संपूर्ण भाव में मो परिचय दे सारी सुनी चाच चले कहि पारिबो कौन तुम परिचयटा कौन? ओ हेला बाबा हेला एते बाध्य जदि करूछ ताले कहि देउछि सुना मो परिचय। ठीक अछि सुना हे परदेसी। अच्छा परिचय दिखाउछि। अरे कुहमो सुना हे परदेसी परिचय दिखाउछि। सुना हे परदेसी परिचय दिखाउछि। कोनाटा राज्य मोर घर विक्रमसेन मो प्यारा। विक्रमसेन मो प्यारा। सुना हे परदेसी परिचय दिखाउछि। सुना हे परदेसी परिचय दिखाउछि। कोनाटा राज्य मोर घर विक्रमसेन मो प्यारा। विक्रमसेन मो प्यारा। तापरे ଆସିଥିଲି ଆଜି ମୋ ମନ୍ଦିର ବୁଝିବାକୁ ଇଚ୍ଛା ପାୟାର ଦେଖାଏଲା ତୁମେ ସେଇଠି ଆଖି ମୋର ସତେ ଗଲା ରାଖି। ଆସିଥିଲି ଆଜି ମୋ ମନ୍ଦିର ବୁଝିବାକୁ ଇଚ୍ଛା ପାୟାର ଦେଖାଏଲା ତୁମେ ସେଇଠି ଆଖି ମୋର ସତେ ଗଲା ରାଖି। ଦେଖି ତୁମ ସୁନ୍ଦର ରୂପ ମନ ମୋହେଲା ଖୁସି। ଶୁଣ ହେ ପରଦେଶୀ ପରିଚୟ ଦିଶାଉଛି। ଶୁଣ ହେ ପରଦେଶୀ ପରିଚୟ ଦିଶାଉଛି। କନାଟ ରାଜେ ମୋର ଘର ବିକ୍ରମସେନ ମୋ ପ୍ରିୟର। ବିକ୍ରମସେନ ମୋ ପ୍ରିୟର। तमने तुम राज्य हूँ कर्णाटक नगरी हाँ आउ तुम बापा नाम हूँ विक्रम केसरी। हाँ सतरी बहुत सुंदर राज्यटी कर्णाटक नगरी। खेले तुम नाट तो मत कहलानी मो नाट मत कहीदेवाक हम कहवाक हम ना रे बाबा मो नाट कही पारिबिनी। कहीं
କାହିଁକି ନା ମୋ ବାବା କହିଛନ୍ତି ଏକୁଟିଆ ଯୁବକ ଦେଖିଲେ ନିଜ ନାଟକ ଜମାରୁ କହିବନି ବୋଲି। ଆଲି ଦେଖ ନାଟା କହିଦେଲେ ତୁମେ ମୋର ରଖିଯିବ ନା ମୁଁ ତୁମ ରଖିଯିବି କହିଲ? ନାଇଁ ଯେ ତାକିଦେ କହିଦିଅ ତୁମ ନାଟା। ମୋ ନାଁଟା ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଆଲି କହ ତାହେଲେ ମୋ ନାଁଟା ହେଇଛି ତୁମ ନାଟା ଖାଉଛି ମୋ ନାଁ ହେଇଛି କଣ? ପ୍ରାର୍ଥନା। ପ୍ରାର୍ଥନା? ସତରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ନାଟିଏ ତ। ପ୍ରାର୍ଥନା କହିବାକୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି। ଚଲେ ପ୍ରାର୍ଥନା ତୁମ ନାଟା ଯେମିତି ଠିକ୍ ତୁମ ଦେଖିବାକୁ ମଧ୍ୟ ସେମିତି। ସେଇ ତୁମ ସୁନ୍ଦର ଆଖି, ସେଇ ତୁମ ଚୋରା ଚାହାଣୀ, ସେଇ ତୁମ ଗୋଲାପୀ ଗୋଲାପୀ ଓଠ। ସତରେ ସେ ତୁମକୁ ଦେଖିବ ନା ପ୍ରଶଂସା କରିକି ଆଉ ସେ ରହିପାରିବନି। ପ୍ରାର୍ଥନା ଜାଣିଛ ଆଲୁଏ କହିଦେ ତୁ ଆଲୋ ଘାସିଲା କହିଦେ ତୁ ଆଲୋ ଘାସିଲା ପ୍ରାର୍ଥନା आखी तो नेना देखो प्रार्थना करेली अभी तोड़ेना रूपोरे लगू चंद्रमा करेली अभी तोड़ेना रूपोरे लगू चंद्रमा सरकार की परी तुला मुझे जानेना सरकार की परी तुला मुझे जानेना कभी दे खंचना ए प्रार्थना करिने अभी तोड़ेना रूपोरे लगू चंद्रमा करिने अभी तोड़ेना रूपोरे लगू चंद्रमा प्रार्थना मुझे पता नहीं बहुत सुंदर सुंदर भाव नृत्य बिखर जानी मो नृत्य मत तमे देखिला अरे बहुत सुंदर नहीं तो चली प्रार्थना काना रूपरे लागू चुटुलो राजा हसीना कहिदे तू आले नबीना रूपरे लागू चुटुलो राजा हसीना कहिदे तू आले नबीना दूरे रवि केते करू बागना दूरे रवि केते करू बागना कहिदे खंचना ए प्रार्थना सतरी तुम्हें देखा बहुत सुंदर करिने अति तोड़ेना रूपोरे लागू चंद्रमा करिने अति तोड़ेना
ଲାଗୁ ଚନ୍ଦ୍ରମା प्रार्थना तुम्हें मत लुचि लुचि देखुच ए गोटे एकुटिया झील जदि एकुटिया पुअटी एत प्रशंसा कर लुचि लुचि देख कर कौन चले कहीं तुम्हें मत लुचि लुचि देखुच देख प्रार्थना तुम्हें तो तुम परिचय मत दे सारी हाँ मु मत तुमको मो परिचय दे सारी हाँ ताले भी मत जीवा दियो एते शीघ्र चली जा कौन चली जीवी आउरी किसी समय एठी रही जाऊ ना आउरी किसी समय चले कौन पाई कौन पाई माने मुना तम गोटे जरूरी कथाटे कहबार थिला जे तुम्हें ना मत गोटे जरूरी कथा कहबो हाँ हाँ तुम परिचय तुम बापा नाम तुम नाम तो कही सारी हाँ आमती कौन बाकी रही कि प्रार्थना एमती गोटे कथा अच्छी देख प्रार्थना सेठी सूर्य देवता भी अस्ता होगा लगे मो पाखे से समय ना जा कहबार अच्छे शीघ्र शीघ्र कहीदि ताले मो कथा शुणी तमें रागी जीवनी तो रागी जीवी जदि रागिले भलिया कथा कहबा मु निश्चय रागिबी आउ से परी कथा कहबनी मु तो काहे रागिबी कहला ओ हेला बाबा हेला जाबे ओ किंतु ए समय कहीदेवाटा उचित हबा और से कथा सत कहबा गले ना सत कहबा को गले ना मोना तुम्हें ना तम्माकू मते कौन प्रार्थना तुम्हें ना मते कौन कहबा को तुम्हें चाहछ ओ तुम्हें कहबा को चाहछ मो मते देखबा को बहुत सुंदर ना हाँ हाँ ताले ठीक अछि प्रार्थना एतर मु आसुची रही जाओ मो सेटिक ना आउरी पुणी अन कहबार अछि आहुरी पुणी कहबार अछि ताले कहला शीघ्र शीघ्र सतरे रागी जीवनी अरे कहली ना मु तुमको रागिबिनी बोली ताले कह देछि सत कथाटा कहबा को गले ना सत कथाटा कहबा को गले ना मोना तुम्हें ना तम्माकू मते मन मन भल पाई सारी छे कौन कहले प्रार्थना प्रार्थना कौन कहना तुम्हें मत भल पाउछ हाँ के बेठू माने से प्रथम देखा तुमको मु भल पाई सारी से प्रथम देखा तुम्हें मत भल पाउछ हाँ चले कौन पाई कौन पाई माने तुमको पर मु निर्जर करबा को चाहूची तुम्हें मत निचर करबा को चाहछ चले काहे की अरे प्रथम जगह तुमको मु जाबुरी धरिची मत लगिला मो जीवन साथी केवल तमे ही तमे जानी ठीक बुझीगली तुम्हें मत केमी करवा बोली मो सहित तुम्हें अभिनय कर ना अरे ना ना एटा कोई छलना नुह मो सत कहूँ प्रथम देखा तुमको मो मनटा दे सारी बंद कर
प्रथम देखार भी मनटा दे सारी अरे शिव मंदिर को आसिक कईटा समय मध्य खैनी आटिकी समय मध्य तुमको मो सहित प्रेम हो गला एटा केमितिका प्रेम केमितिका प्रेम माने मु कोन आगर का करे छी केमितिका प्रेम कहौ तो कहीं मो पाखक प्रेम करबा चली आसीछ चली आसीनी देवदेव महादेवर मंदिर निकट तुम सहित साक्षात होइछि माने तो निश्चय तुमको मो पति करबा चाहछि हे भगवान मु ठीक जानी थी कौन जानी से केवे कौ झील को प्रशंसा करने कथा नुह जदि कौ झील को टी भी जदि प्रशंसा करदेव आउ टे समय मध्य कहीदे मुझे ते भल पाऊँ मु ठीक जानी तुम्हें मत सेमती कह बोली से पूरा कथार अच्छी कौन गोटे युवक को प्रथम देखीदे कह ए युवक तुम चेहराटा भारी सुंदर दिशुची आ द्वितीय कह तुम कथबार्ता ना भारी मधुर आउ तृतीय अन्य पुरुष मिलगले हाथ हाथ दे कह मुझे तुमको भल पाऊँ यहीटा हूँ तुम मान प्रेम कौन कही जाउछ कहीं हम झमान के ऊपर कही जाउछ आउ कहीं कहबिनी कथारे पर अच्छी कौन अरे सबू जंकर गोटे कथा तो मन दे नहीं क्या अच्छा शुणी पार्छन प्रार्थना अरे सबू जंकर गोटे कथा तो मन दे नहीं क्या आउ मीठा मीठा कथा कही फायदा उठाती देखीदे मो भली बंकु चमटू देख हम झमान का विषय पर चपार कह जाउनी कहीं कहबिनी तमे पुआ मन सब भल आम पुआ मैंने केमिति कहल प्रकृत रे भल पाइबे तम पुआ मन करे दोष थाए आम पुआ मान दोष थाए ए तम पुआ मन को कथा रे अछि परा कौन कथार अच्छी प्रेम सीना भांगी जाए अच्छा आम झियो मनकर नाही दोष ओ खो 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 प्रेम सीना भांगी जाए आम झियो मनकर नाही दोष औ भल पाई भूली जीवा तम सब पुआ मन का अभ्यास हे बंकर कहीदेल कि सब पुआ मान अभ्यास पुआ मान विषय कौन जानी कहना आ झियो मन का विषय तुम कौन जानी जी जानी बहुत किसी जानी बहुत किछि जानी से तो गोटे जीव को प्रथम देखी देखी कही दीछ मुझे तुमको भल पाऊँ ये स्पष्ट जना पड़ जाऊँ झीटा केमी आ पुआटा केमी ओ मो झियो पिलाटे प्रथम तुमको कहले भल पाउछ प्रेम करूछ बोली सेति पई सब रागी की कहि जाउछ ना सतरी सतर तुम्हें पूरा पूरी पागल हो सारे हाँ हाँ तुम प्रेम रे मो पागल रे सारी आउ टिके समय मध्य रही मु मध्य पागल हो जीवी तुम्हें जाओ तुम रास्तार मु चलिली मो रास्तार सतरे कौन कटे चली जीवी ना ना डाकवा पड़ब कहीं सत कहवा गले मो मनटा दे सारी हाँ डाकबी किंतु ना तो धरबिनी हेले कौन आरे डाकबी निश्चय डाकबी ए परदसिया असम कुआड़े जाऊ चाची तम कुछ परा सुना कौन कहला परदेसिया किए परदेसिया तमे ए बंकर मो नाटा जानी न कि परदेसिया बोली कहछ जानी तम नाम तो मुझे जानी ताहले किंतु केमिति तम ना को धरी देबी जे कहीं धरबनी मो पर तुमको मो मने मने मो स्वामी भाभी सारी ए चुप कर मने मने स्वामी भाभी सारी अरे जो किसी भावुचन से सब केबे भी वास्तव में परिणत हबनी कहीं की हबनी कहीं की हब तमे जने पुआ पिला मो जने झिया पिला एटी परिवर्तन हबनी तो कौन है गले सही परदेसिया ए चुप कर म परदेसिया ए बंद कर ए परदेसिया ए चुप ए मोरा परदेसिया अच्छा तो प्रेमरे पड़ी भूली गली दुनिया परदेसिया मोर परदेसिया तो प्रेमर पड़ी भूली गली दुनिया तो प्रेमर पड़ी भूली गली दुनिया हाथ जोड़ी
ଠାକୁର ବାବୁ ଦେଖ ପ୍ରାର୍ଥନା ହେଲେ ମତେ ତମ ଦାସୀ କରି ନେଉନ। ତୁମେ ସୀମା ଟପି ଯାଉଛ। ହଁ ହଁ ତମ ପ୍ରେମର ପରେ ମୁଁ ସୀମା ଟପି ଯାଉଛି। ଆରେ କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ? ଏମିତି ହେବା କିଛି ଠିକ କଥା ନୁହଁ। ସତ କହୁଛି ଧନ କଣ ଧନ? ମୋ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ତୁମେ ମୋର ଠାକୁର ଦାସୀ କରି ନିଅ ମତେ କରିନି ଅରିଜନ। ମୋ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ତୁମେ ମୋର ଠାକୁର ଦାସୀ କରି ନିଅ ମତେ କରିନି ଅରିଜନ। ଦାସୀ କରି ନିଅ ମତେ କରିନି ଅରିଜନ। ମନ করে ତୁମେ ବୁଝେ ଖାଇଦେବି ଜହର। ଏ ମୋର ପରଦେଶିଆ ଏ ମୋର ପରଦେଶିଆ ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଭୁଲି ଗଲି ଦୁନିଆ। ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଭୁଲି ଗଲି ଦୁନିଆ। ହାତ ଧରୁଛି ପାଦ ଧରୁଛି ବୁଲି ବୁଲି ମତେ କେବେ ମନେ ରଖିବ। ଏ ମୋର ପରଦେଶିଆ ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଭୁଲି ଗଲି ଦୁନିଆ। ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଭୁଲି ଗଲି ଦୁନିଆ। ପ୍ରାର୍ଥନା ତୁମକୁ ଲାଜ ଶରମ ବୋଲି କିଛି ଅଛି ନା ନାଇଁ କହିଲ? ମୁଁ ଝିଅ ପିଲାଟେ ତୁମକୁ ଏତେ ବାଧ୍ୟ କରୁଛି ଆଉ ମୋ କଥା ବୁଝି ପାରୁନାହ କାହିଁକି? ଆଚ୍ଛା ଗୋଟେ ଝିଅ ପିଲା ଆସି ପୁରୁଷକୁ କହିଦେବ ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଉଛି ଆଉ ସେଇ ପୁରୁଷ ବି ତାଙ୍କ ଠାରୁ ଶୁଣିକି କହିଦେବ ମୁଁ ବି ତତେ ଭଲ ପାଉଛି। ନାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା ସେ ଭଳିଆ ପୁରୁଷ ମୁଁ ନୁହଁ। ତାହେଲେ କେମିତିକା ପୁରୁଷ ଅଛି ତମେ? ଆରେ ବହୁତ ସାଧା ସିଧା। ଦେଖ ପ୍ରାର୍ଥନା ତୁମେ ସତ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମର କେବେ ହେଇପାରିବିନି। এইটা ভালো হব তোমার রাস্তায় তুমি যাও ଆଉ ମୋତେ ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିବାକୁ ଦିଅ। ତମେ ସତରେ ସତରେ ତମେ ମତେ ଭଲ ପାଉନ? କହିଲି ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି ବୋଲି। ଏତିକି ମତେ ଭଲ ପାଉନି? ଏତିକି ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। ହଁ କ'ଣ ଆଉ କରିବି? ଏତେ ବାଧ୍ୟ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ଗୋଟିଏ ଝିଅର ମନ କଥାକୁ ବୁଝିପାରିଲନି। ତାର ଏଠି ରହିକି ବା ଆଉ ମୋର କ'ଣ ଲାଭ? তো ଯାଉନ କେ ମନେ କରୁଛି? ଚାଲି ଯାଉଛି। তো ଯାଅ। କିନ୍ତୁ ଜାଣିତ ମୁଁ ଗଲା ପରେ ନା ତମେ ପସ୍ତେଇବ ହେଲା। ମୁଁ ପସ୍ତେଇବି? କାହିଁକି ମୁଁ ପସ୍ତେଇବି? କାହିଁକି ମାନେ ମୋ ପରି ଝଗଡ଼ା ତମେ କୋଉଠୁ ପାଇବ? ତୁମ ପରି ଝିଅ ଦରକାର ନାହିଁ। ତୁମ ଭଳି ଝିଅ କି ଦରକାର ନାହିଁ ତୁମ ଭଳିଆ ପ୍ରେମ। এইটা ଭଲ ହବ ପ୍ରାର୍ଥନା। ମୁଁ କିଛି ନ କହିବା ଆଗରୁ ଏଠୁ ତୁମେ ଠିକ୍ ଭାବରେ ପଳେଇ ଚାଲି ଯାଅ। ହଁ ଚାଲି ଯାଉଛି। ତ ଯାଅ ନା ଅନୁମୁହା ମାଙ୍କିଡ଼ି। ଯାଉଛି। ହଁ সে তোর মতে সত্যি ভালো পাচ্ছে না ମୋ ସହିତ ସେ ଛଳନା କରୁଛି? এই ଯାଏ ମୁଁ ଠିକ୍ ଭାବରେ ବୁଝିପାରିଲିନି ସତରେ ସେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛି ନା ମୋ ସହିତ ସେ ଛଳନା କରୁଛି ବୋଲି। ଶୁଣି ଯେତେବେଳେ ସେ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ମୁଁ ତାକୁ ଦେଖିଥିଲି ସେଇ ପରଠୁ ହିଁ ମୁଁ ତାକୁ ଭଲ ପାଉଛି। ହେଲେ ମନ ଖୋଲିକି କହିପାରୁନି ଯେ ମୁଁ ବି ତାକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ମୁଁ ତ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ସତରେ ସେ ମୋତେ ଭଲ ପାଉଛି ନା ସମସ୍ତଙ୍କ ଭଳିଆ ମୋ ସହିତ ସେ ଛଳନା କରୁଛି ବୋଲି। ନା ନା ମୋତେ କିଛି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେ ଯଦି ମୋତେ ସତରେ ଭଲ ପାଉଥିବ ମୋତେ ଛାଡ଼ିକି ସେ କୁଆଡ଼େ ବି ଯିବନି। ତାକୁ ଯେମିତି ହେଲେ ଡାକିବି ଆଉ ପଚାରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆରେ ରୁହ ପ୍ରାର୍ଥନା ଆସ ମୋ ପାଖକୁ ଆସ। ଆରେ ଆସୁନ ଆରେ ପାଖକୁ ଆସ। କୁଆଡ଼େ ଯାଉଛ? କାହିଁକି ମତେ ଡାକିଲ? କୁଆଡ଼େ ଯାଉଛ? କୁଆଡ଼େ ବା ଯିବି? ମୁଁ ଚାଲି ଯାଉଥିଲି ମୋ ସଖୀମାନଙ୍କ ନିକଟକୁ। ସଖୀମାନଙ୍କ ନିକଟକୁ? ହଁ
ହେଲେ ଏତେ ବଡ଼ ନିଖଞ୍ଜରେ ମଧ୍ୟ ତୁମେ ଏକା ଏକା ଚାଲିଯିବ ମୁଁ ଏକ ଜୀବନରେ ମୋ ସହିତ ଯିବ ବାକି ଯେ କୋଉଠି ଯଦି ହିଂସ ଜନ୍ତୁ ତୁମ ସହିତ ସାକ୍ଷାତ ହେଇଗଲେ କ'ଣ କରିବ କହିଲ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ଖାଇଯାଆନ୍ତି ସିନା ତାହେଲେ ଭଲ ହେଇଯାଇଥାନ୍ତା। ଆଲି ଦେଖ ତୁମେ ଯଦି କହିବ ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ିଦେବି କ'ଣ କହିଲ ତମେ ପୁଣି ମୋତେ ଛାଡ଼ିଦେବ? ଛାଡ଼ିଦେବି ନା ନା ଦରକାର ନାହିଁ ତମ ସାହାଯ୍ୟ ସେତିକି ଥାଉ। ଆଲି ପ୍ରାର୍ଥନା ତୁମ ନାଁଟା ତ ପ୍ରାର୍ଥନା ହଁ ତୁମ ମନ ମନ୍ଦିରରେ ମୋତେ ପୂଜା କରିବା ପାଇଁ ଦେବ କ'ଣ କହିଲ ମୁଁ ମନ ମନ୍ଦିର ପୁଣି ତମକୁ ପୂଜା କରିବାକୁ? ହଁ ନା ରେ ବାବା ମୋ ମନର ମଣିଷ ତ ଆଉ କିଏ ଅଛନ୍ତି? ମନର ମଣିଷ ଆଉ କିଏ ଅଛି ସିଏ ତ ମୋତେ ଭଲ ପାଏ ଆଉ ତା ମନର ମଣିଷ ପୁଣି କିଏ କିଏ ଭଗବାନ ସିଏ ମୋତେ ଛାଡ଼ି ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଉନି ତ ନାଇଁ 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 ସିଏ ଆଉ କାହାକୁ କହିବା ଆଗରୁ ମୁଁ ତାକୁ କହିଦେବି ଯେ ମୁଁ ମୋତେ ତାକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କ'ଣ ଆଲେ ଜାଣିଛ ଯେତେବେଳେ ସେ ଶିବ ମନ୍ଦିର ତୁମ ସହିତ ମୋର ସାକ୍ଷାତ ହେଇଛି ହଁ ସେଇ ପରଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଏ ମା ଆରେ କାହିଁକି ଆସୁଛ ତମେ ପୁଣି ମୋତେ ଭଲ ପା? ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ କେବେଠୁ ଭଲ ପା? ଯେବେଠୁ ସେଇ ଶିବ ମନ୍ଦିର ତୁମ ସହିତ ମୋର ସାକ୍ଷାତ ହେଇଛି ଆଚ୍ଛା ତମର ସେ ପ୍ରଥମ ଜାଗାରେ ତମେ ମୋତେ ଭଲ ପା? ଏ ପ୍ରାର୍ଥନା ସେଇ ତୁମ ନାଁଟା ନା এই ମୋ ହୃଦୟରେ ଲେଖିଦେଇଛି ସତରେ? ଆଲେଖ ସତରେ ଜାଣିଛ ପ୍ରାର୍ଥନା କ'ଣ ଆଜି ତୁମ ନାଁଟା ସହିତ ମୋ ନାଁଟା ଲେଖିକି ଦେଖିବି ପ୍ରତୀକ ସହ ପ୍ରାର୍ଥନା କେମିତି ଲାଗୁଛି ବୋଲି ଜାଣିଛ ପ୍ରାର୍ଥନା କ'ଣ ଆଲେ ମୁଁ ଲେଖ ଲେଖ ଲେଖି ଦେଲି ମୋ ନାଁ ତୋର ଲେଖି ଦେଲି ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇଦେଲି ପ୍ରାର୍ଥନା ଆରେ ମୁଁ ଲେଖ ଲେଖ ଲେଖି ଦେଲି ମୋ ନାଁ ତୋର ଲେଖି ଦେଲି ମୁଁ ଲେଖ ଲେଖ ଲେଖି ଦେଲି ମୋ ନାଁ ତୋର ଲେଖି ଦେଲି ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇଦେଲି ଦିବାନା ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ତୋତେ ମୋ ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ଦିବାନା ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ତୋତେ ମୋ ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ତୁଝି ହଟେଲ ଫୁଲ ପରି ମୋ ଭରକୁ ଦୁଷ୍ଟ ବୋଲି ଉଡ଼ି ଉଡ଼ି ତୋ ପାଖକୁ ଆସିଗଲି ଦିବାନା ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ତୋତେ ମୋ ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ଦିବାନା ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ତୋତେ ମୋ ଦିବାନା ମୁଁ ହେଇଗଲି ପ୍ରାର୍ଥନା କ'ଣ ଯୋଉ ସବୁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଥିଲି ସେ ଝିଅଟା ହଉଛ ତୁମେ ଆଚ୍ଛା ମୋତେ ସ୍ୱପ୍ନରେ ମୋତେ ଆଗରୁ ଦେଖିଥିଲ ହଁ ପ୍ରାର୍ଥନା ସପନରେ ଦେଖିଥିଲି ତୁମ ପରି ଝିଅଟି ଆଜି ରାତି ମୋ ସପନ ସତ ହେଇ ଯାଇଛି ଆକାଶରେ ତାରା ମେଲେ ଜଟ ଲାଗେ ଯେମିତି ସବୁ ଝିଅ
कमिलरे लागु तुलो रूपसी कब कब कही देली मो मन कथा कही देली मो कब कब कही देली मो मन कथा कही देली हृदय रे जागा देली दीवाना दीवाना मुझे गरी तो प्रेम दीवाना मुझे गरी दीवाना दीवाना मुझे गरी तो प्रेम दीवाना मुझे गरी हे गरी ए प्रार्थना अरे तुम्हें मत कह दियो ना मु तुमको बहुत भल पाची बोली अरे सतरे सतरे मु ठीक बुझी पारुछि से प्रकृତରେ मते भल पाउछंती हेले भी कोन करबी मजे हेले मो बाबा को बिना अनुमति मु कोनसी कार्य मध्य करेनी आ एते बड़ कथा केमि करबी ना ना किंतु आज बड़े दिन रे देवदेव महादेव का मंदिर निकट से साक्षात होइछंती माने मते लागुछि मो पाई मो जीवन साथी उचित स्वामी थिबे ए कोन करबी तांको हाथ धरवा उचित बना नहीं हाँ हाँ ठीक है बा मो तांको हाथ धरबी और बाबा को प्रार्थना। उचित अरे कौन भावुच कहला मो मन को पचारू थी कि जे तुम मन को पचारुथिला जी सत कथा कहबा गले सत कथा कहबाकू गले मो माता तमको तुम्हें मध्य मते भला पाए सतरे प्रार्थना सतरे तुम्हें मध्य मते भल पाओ हाँ सतरी साथी आज मो तुमको पाई ना बहुत खुशी अच्छे मो माता तमको पाए बहुत खुशी अछि किंतु गोटे कथा कौन साथी तमे सतरे मो हाथरे दीपरे शंखा दबा लिख मो माथारे सिंदूर दबा निश्चय केबे मते छाड़ी दबानी ता अरे केबे मो तुमको बोट दे देबेनी साथी हाँ मो बापा को न जाने तम हाथ धरछि सारा जीवन बाटा चलेबे बोली सतरी साथी दुख दबानी सतरी आसे साथी आज ये झिपि झिपि वर्षा आम दुई जन एमती हजि जा ए दुनिया लोक कहे सतरी प्रतिका प्रार्थना प्रेम बहुत बड़े बोली सतरी तुम्हें जानवा चाहूल ना हाँ मु तुमको केते भल पाए केते भला पा ए साथी हाँ जानिच मेघ जेमिति वर्षा को भल पाए आकाश जेमिति माटी को भल पाए सतरी सेमिति सेमिति मु मध्य तुमको बहुत भल पाए सतरी झिपि झिपि वर्षा रे हाटिके भिजी जी वारे
तले लगाई सबु दागली भिजिब भरोस पानी रे प्रेम दागली जीवन जीवन प्रेम भिजाए जीवन को मोर सजई दिल तू घर का तो दूर भिजा प्रेम बसारे लागू बसरानी केबे नाम करी तिथि राती पाखे असुची मधुबे सजीवा मधु सजेबी भिजी जीवन झिपी झिपी बरसाने आज के भिजी जीवन झिपी झिपी बरसाने किसी समय भला पाइबारे किसी मुहूर्तर प्रेम पड़े शेष मो देह को अर्पण करदे ना ए मोर कौन से दोष ना ए सब मो जाने जाने भूल करिनी सब दोषटा कहीं तुम्हें मो देह को छुईला कहीं तुम्हें मो पवित्र देह को अपवित्र करदेला कहीं तुम्हें मो साथ पाप संपर्क रखिला देख प्रार्थना से झिमिझिमि वर्षार तुम प्रेम में एमती पागल हो गली जिते तुम सहित मोर एमती संपर्क घटीगला मो जानी पारे कौन कहला झिपिझिपि वर्षा मत कि पागल मो हाथ में शंखा न दे मो मेंथारे सिंदूर न दे तुम मो सहित एते बड़ नीच कार्य करदेल मो जड़े राजकन्या कौ मुह नहीं देवे मो बापा पाखु कौ मुह नहीं देवे मो राज्य को कौन कहे मत राज्यवासी मो बाबा तो शुण के सही पारे सतरे तो तारे गोटे झीर सतीत्व नष्ट हो गले आउ केवे भी फेरिकी आसेनी मु गोटे राजपुत्र हे एमती अपराध केमिति करि पारिली एबे से गाँ दांडे केमिति मुंड टिकी चली पार सी भी हूँ गोटे राजकन्या हे भगवान मु तो आसी देवदेव महादेव को दर्शन करने दर्शन करके राज्य को मुझे चली जाती हेले सहित साक्षात मोर एमती संपर्क घटीगला आज सी मो जो कह आगे मुंड टिकी क्या चली पारनी यह तो कहते कलिजुग प्रेम लगुच बेटा
ତମେ ମୋ ପ୍ରେମରେ ଲଗେଇଦେଲ କଲଙ୍କର ଛିଟା। प्रेम की पूजा प्रेम की फूल हृदय की जड़े हृदय मूल हृदय ही जाने हृदय मौला सत मिछर भरत एठी मरी गला चले तुम गएगा कली जुग प्रेम लाଗୁଛି ମିଠା ପ୍ରେମରେ ଲାଗିଲା କଳଙ୍କ ଚିଠା କଲି ଯୁଗ ପ୍ରେମ ଲାଗୁଛି ମିଠା ପ୍ରେମରେ ଲାଗିଲା କଳଙ୍କ ଚିଠା ସମୟ ଦିନ ଗଲା ଛଡ଼ା ହେଲା ବଡ଼ ନିର୍ଦୟ ହେଲା ବଡ଼ निर्दय जीवन साधना साज खोजे निज परिचय खोजे निज परिचय चला बाटरे फूल नहीं रे चला फूल नहीं रे फुटे के बड़ घंटा कली जुग प्रेम